बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। दुनिया में केतिरा ई कम आहिनि जंहिंसां असां पंहिंजी ज़िंदगी ऐं आख़िरत संवारे सघूं था। उन्हनि मां हिकिड़ो कमु आहे ख़ल्क़ जी ख़िदमत करणु, इंसाननि जी ख़िदमत करणु। जीअं तव्हांखे मालूम आहे त सिंध समेत सालियाबड़ इलाइक़ो बि बरसाति जे करे मुतासिर थियो आहे। उन जे करे असां मुतासिरनि लाइ हिकिड़ी नंढड़ी कोशिश ऐं कावश कई आहे। 30 मुतासिरनि लाइ, बरसाति मुतासिरनि लाइ हिकु राशन गॾु कयो आहे, जंहिंमें वॾो किरदारु जेको इन नज़ीर अहमद महर ऐं उन जे दोस्तनि जो आहे ऐं सुपर स्कूल मैनेजमेंट जो आहे ऐं असांजे दोस्तनि जो आहे, जंहिंजे तावन सां असां 30 ॼणनि जो राशन गॾु कयो आहे। हीअ वीडियो ठाहिण जो मक़सदु इहो आहे त जीअं हिन इलाइक़े में उजागरी पैदा थिए, जेके बि बरसाति मुतासिरीन आहिनि त हर हिकु पंहिंजे इलाइक़े में कुझु मुतासिरनि जी मदद करे, जीअं हीउ इलाइक़ो असांजो बरसाति जे मुतासिर हुजण जे करे जीअं बची सघे। ऐं मूंसां गॾु आहे सर परवेज़ हैदर महर। उनखे मां चवंदुसि इन जे बारे में वधीक छा चवंदा। मौजूदा बरसाति तमामु तेज़ सैलाब पूरे सिंध खे तबाह करे छॾियो ऐं माण्हू जेके आहिनि तमामु घणा मुतासिर थिया, बेयारो मददगार हुया। मुंहिंजे ख़्याल में इन सॼे सिस्टम खे कंट्रोल करण जे लाइ सिर्फ़ु हुकूमत ते डिपेंड न करणु घुरिजे, बल्कि जेके इलाइक़े वासी आहिनि, जेके असांजे पड़ोस में पाड़ेसरी भड़वारा माण्हू मुतासिर थिया आहिनि, उन में हर हिकु सरहदीअ वारे माण्हूअ खे, हर हिकु माण्हूअ खे पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो। जॾहिं असां पाण मिली करे किरदारु अदा कंदासीं तॾहिं ई इन ॻाल्हि ते कंट्रोल करे सघूं था। सभ खां वॾी ॻाल्हि जीअं सर अली गुल चई त इंसान ज़ात जी ख़िदमत ई सभु कुझु आहे। जेकॾहिं असां मौजूदा सूरत हाल में ख़ामोश तमाशाईअ जो किरदारु अदा कंदासीं त अलाह साईं असां खां ज़रूरु पुछंदो। इन जे करे उहे माण्हू जेके हिन वक़्तु बि राशन लाइ परेशान आहिनि ऐं पंहिंजे घरनि जे किरण जे करे जेको फ़सुलु हुयो उन्हनि जो उहो तबाह थी चुको आहे, माण्हू बेयारो मददगार आहिनि। उन ई हवाले सां हिकिड़ी नंढड़ी कोशिश डोनेशन कई आहे। सुपर स्कूल, बाऊ नज़ीर सभिनी दोस्तनि गॾे सॾे 30 ग़रीब माण्हुनि जी बैग्स तयारु कई आहे। हिन वीडियो ठाहिण जो मैसेज ऐं मक़सदु इहो आहे त असां सभिनी खे गॾे सॾे हिकिड़ो किरदारु अदा करणो पवंदो।